गुजरात हाईकोर्टे आज अधिकारी की झाटकनी काढ़ी से अमदावाद में रखड़ता ढोर ट्राफिक ढोर रस्ता मुद्दो है माथा दुखावा सामन बनी गयो है तो हाईकोर्टे आज आनी पर लाल आंख करी थी। 7 नवेम्बर सुधी में बदलाव लावो नहीं तो चार्ज फ्रेम माटे तैयार रहो अधिकारी जवाब आपो। हाईकोर्टे कहूं सवारे हालत जुओ शहर की केवी होय छे तेवी पण टकोर हाईकोर्टे अधिकारी ने करी छे। शू तमने खबर छे जनता में तमारी कामगीरी नो रिपोर्ट केटलो नेगेटिव जाय छे शू समस्या नो हल छे केवी रीते आ समस्या नो समाधान लावशो आ बधी ज टकोर छे ते हाईकोर्टे अधिकारी ने करी छे। कड़क शब्दों में बन्ने कमिश्नर नी झाटकणी छे ते हाईकोर्टे काढ़ी छे तो वधु विगत मेळवीशुं। संवाददाता आशुतोष लाइव जोड़ाई चुक्या छे। आशुतोष, रोड रस्ता बाबते ढोर ढाखर बाबते ट्राफिक समस्या बाबते हाईकोर्ट आज कमिश्नर की झाटकनी काढ़ी है हाईकोर्टे कई कई महत्व की टकोर से करी है जेवनी बात करवामां आवे तो हाईकोर्टे अनेकवार रखड़ता ढोर अने जे रीते दबाण थाय तेना पर अनेकवार पोतानी टिप्पणी करी हती परंतु अमदावाद म्युनिसिपल कॉर्पोरेशन नगरोड तंत्र जे छे ते कोई प्रकारनी कार्यवाही करतुं न हतुं अने जे बे दिवस पहेला घटना घटी छे त्यारबाद हाईकोर्ट जे छे ते आजे तेओए झाटकणी काढी छे अने कीधुं छे कि 7 नवेम्बर सुधी नियम जे छे के योग्य पगला लेवो नहीं तो चार्ज फ्रेम माटे तैयार रहो कारण के अधिकारी जे छे ते फक्त एसी चेम्बर में बेसीने ज रिपोर्ट बनावता होय छे त्यारे हाईकोर्टे कह्युं छे के एसी चेम्बर में न बेसता फील्ड में जे छे ते काम करवानी जरूर छे अने प्रजा कई रीते पीड़ाई रही छे तेमने तमारो रिपोर्ट जे छे तमारी छबी जे छे ते केटली नेगेटिव छे प्रजा में ते पण एक सौथी महत्वपूर्ण मुद्दो जे छे ते टकोर साथे करी छे। आपणी साथे युवाओ छे तेमनी साथे वात करशुं अने जाणशुं के तेओ केटला पीड़ित छे रस्ता पर रोड जे रस्ते रोड के शुं कहेशो जे रीते रस्ता पर ढोर रखड़ी रह्या छे लोकोने पहोंचाड़ी दिया छे केवू फील थाय आ जारे अमदावाद आटलू मोटू शहर हेरिटेज सिटी में आपणे घटनाओ घटती होय त्यारे। हाँ, જ્યારે અમદાવાદ શહેર જે હાઈટેક શહેર માં આવા ઢોર સાથે આવા પ્રોબ્લેમ થતા હોય છે ત્યારે અમને એમ થાય છે કે જે ટ્રાફિક નિયમોનું પાલન કરતા લોકો છે એમને પણ અડચણ રહે છે કે વચ્ચે ઢોર આવી જતા એને મરી જવાની સંભાવના વધી જાય છે એમ શું કહે છે એક યુવા તરીકે જે રીતે ઢોર રખડી રહ્યા છે લોકોને ઈજા પહોંચાડી રહ્યા છે તમને કેટલું દુઃખ થાય જ્યારે કોઈનો માળો વિખરાઈ જતો હોય છે પરિવાર જેમ કે અત્યારે અમે કોલેજમાં આવીએ છીએ ત્યારે BRTS બસોમાં ટ્રાફિક થઈ શકે છે થાય છે જ અને ઘણા યુવકો એક્સિડન્ટ બી થઈ શકે છે ઢોર અને રસ્તા વચ્ચે એમ તેમ ફરે છે એટલા માટે તો એને સુધારવા પ્રયત્ન કરવો જોઈએ સરકારે। એમ લાગે છે કે અધિકારીઓ ફક્ત એસી ચેમ્બર બેસીને પોતાનો રિપોર્ટ બનાવે છે અને હાઈકોર્ટમાં રજૂ કરતા હોય છે અને પ્રજા જે છે તે પરેશાન થતી રહે છે। ઘણી બધી વાતો તમે હમણાં કીધી એ બરાબર છે કે જે એસીમાં બેઠા રિપોર્ટ્સ બનાવે છે અને કેવું કે ખાલી પેપર પર એ વાતો ના રહે એ અમારી વિનંતી છે કારણ કે ઘણા લોકો એમના એ લોકોના ફેમિલી અને બધા શું કહેવાય પરિવારજનોને ગુમાવી ચૂક્યા છે મારા પોતાના ફેમિલીમાં બી ઘણી વાર થયું છે સો આ મારી વિનંતી છે કે ખાલી બેસીને વાતો કરવા કરતાં પેપર પર વાતો ના રહે અને પ્રેક્ટિકાલિટીમાં એ વસ્તુ થાય જરૂરી છે શું કહેશો જે રીતે હાઈકોર્ટે ઝાટકણી કાઢી છે સરકારની કઈ રીતે જુઓ છો તમે કઈ પ્રકારની કાર્યવાહી થવી જોઈએ એ તો હાઈ એક્શન્સ લેવું જોઈએ એ પ્રમાણે અને એનિમલ્સને જે પ્રોબ્લેમ છે એ સ્ટ્રીટ્સ મીન સ્ટ્રીટમાં ને રોડ પર એ હોય જ છે ઓલમોસ્ટ હોય જ છે અને એ લીધે ગવર્મેન્ટને સ્ટ્રીક્ટ એક્શન્સ લેવું જોઈએ જે પ્રમાણે જેમ કે એનિમલ્સનું હઝાર્ડ જે થાય છે એ પ્રમાણે તમને લાગે છે કે સમગ્ર રાજ્યમાં આ પ્રકારની સમસ્યા છે કે રસ્તા ઉપર ઢોર હોય છે કૂતરા હોય છે દબાણો જે છે જેમ તેમ લોકો ધંધાઓ કરે છે બહાર આવી હા ઓફકોર્સ બધે જ આ વસ્તુ છે અને મારું પર્સનલી માનવું એ છે કે રોડ ઉપર જે આ ટ્રાફિક જામ થાય છે ક્યાં તો એમ્બ્યુલન્સ જે છે એ બી ઘણી વખત અટકી જતી હોય છે જે ઇમરજન્સીમાં લોકો હોય છે જે નથી જઈ શકતા એ લોકો મારું પર્સનલી માનવું એ છે કે જે ગાય કે જે બી જેમના લીધે બી એ થાય છે એક ફાર્મ કે ત્યાં એ બિલોંગ કરે છે રોડ ઉપર નથી કરતા કેમ કે ખાલી ના હ્યુમન્સને તકલીફ પહોંચે છે બટ ગાયને બી એ તકલીફ પહોંચે છે કે જે એનિમલ્સ છે એ લોકોને બી એ તકલીફ પહોંચે છે ગાય એક માતા છે અને માતાને રસ્તે રઝળતી જે છે તે મૂકી દેવામાં આવે છે અને તેના જ કારણે અનેક લોકોને સમસ્યાઓ થાય છે હવે હાઈકોર્ટે 7 તારીખ સુધીનો સમય આપ્યો છે ત્યારે અમદાવાદ મ્યુનિસિપલ કોર્પોરેશનનું તંત્ર કઈ રીતે કામ કરે છે તે જોવાનું રહે છે આવું બિલકુલથી આશુતોષ આભાર તમામ વિગતો બદલ તો અધિકારીઓ મૌન ન રહો જવાબ આપો આવી કડક શબ્દોમાં હાઈકોર્ટે અધિકારીઓને ટકોર કરી છે હવે જોવું રહ્યું કે હવે ખરેખર રોડ રસ્તા ઢોરઢાખરની જે પરિસ્થિતિ છે તે સુધરશે કે કેમ તો રાજકોટમાં હાર્ટ એટેકથી વધુ 2 લોકોના મોત થયા છે 38 વર્ષીય ગુણવંત ચાવડાનું હાર્ટ એટેકથી મોત થયું છે
53 વર્ષીય પુરુષોત્તમ જાદવનું પણ હાર્ટ એટેકથી મોત થયું છે। દરરોજ હાર્ટ એટેકથી 3-4 લોકોના મોત થઈ રહ્યા છે, ત્યારે રાજકોટમાં આજે વધુ 2 લોકોના હાર્ટ એટેકથી મોત થયા છે। વધુ અપડેટ સાથે સંવાદદાતા મયુર સરવૈયા મારી સાથે જોડાયા છે। મયુર, રાજકોટમાં વધુ 2 લોકોના હાર્ટ એટેકથી મોત। बिल्कुल भाविनी, राजकोट में छेल्ला 8 दिवस थी जोईए तो रोज 2 व्यक्ति हार्ट एटेक की मौत थवाना किस्साओ सामे आवी रह्या छे। तेमना कारणे युवाओं में पण चिंतानो जे छे ते वधारो थयो छे। राजकोट में आजे पण वधु 2 लोकोना हार्ट एटेक की मौत थया छे अने जीव जे छे ते गुमाव्या छे। थोरडा गोकुलपराना 38 वर्षीय गुणवंत चावड़ा जे छे तेमनो हार्ट एटेक की मौत थयुं होवानुं सामे आव्युं छे। ज्यारे बीजुं मौत गांधीग्राममां गोविंदनगरमां 53 वर्षीय પરસોત્તમભાઈ જાદવનું પણ હાર્ટ એટેકથી મોત નિપજ્યું છે। તેમને સારવાર અર્થે સિવિલ હોસ્પિટલ લઈ જવામાં આવ્યા હતા, તેમણે આજે તેમને તબીબે મૃત જાહેર કર્યા હતા। એટલે કે દરરોજ હાર્ટ એટેકથી 3-4 લોકોના હવે મૃત્યુ જે છે તે થઈ રહ્યા છે અને તેમના કારણે યુવાનો છે તેમાં પણ ચિંતાનું મોજું ફરી વળ્યું છે। અપાર માહિતી માટે તો રાજકોટમાં વધુ 2 લોકોના હાર્ટ એટેકથી મોત થયા છે। तो बीजी बाजु वडोदरा में 48 कलाक में हार्ट एटेक थी 2 व्यक्ति ना मौत थया छे। वागोडिया में 48 वर्ष मिनेश जेठवा नु हार्ट एटेक थी मौत थयु छे। तो कापड़ नु कटिंग करती वखते मिनेश जेठवा ढळी पड्या हता। सारवार दरमियान तबीबोए तेमने मृत जाहेर कर्या। तो हरणी रोड पर 49 वर्षीय भरत सुथार नु पण मौत थयु छे। पीठ में दुखावो थता बॉम्ब लगाव्यो हतो। नौकरीए गया बाद 8 कलाक में ज तेमने हार्ट एटेक आव्यो अने तेमनु मौत थई गयु। सूरत में डीआरबी कॉलेज में 46 मास कॉपी केस नोंधाया छे। एक ज क्लास में चाली रहेली हती आ मास कॉपी केस नी चोरी। तो कॉपी चोरी करता 34 विद्यार्थी झड़पाया छे। बीकॉम सेमिस्टर 5 ना विद्यार्थी झड़पाई गया छे। माइक्रो जेरोक्स माथी जवाब लखता पकड़ाया छे। तो बरथाणा ने स्थित आवी छे आ डीआरबी कॉलेज। डीआरबी कॉलेज ना एमकॉम अने एमएससी ना मळी कुल 46 कॉपी केस थया छे। दक्षिण गुजरात की जो परीक्षाओं शुरू थी है अंदर बहुत मोटी चौंकावनारी बात सामने आ रही है। विनर्मद दक्षिण गुजरात यूनिवर्सिटी की बीकॉम बीएससी और बीएसई फेकल्टी की एटीकेटी की परीक्षाओं शुरू थी चुकी है। जयरे बुधवार बरताना स्थित डीआरबी कॉलेज में टीवाई बीकॉम विद्यार्थियों मस कॉपी करता स्क्वॉड हाथों झड़पाया था। एक क्लास में 34 विद्यार्थी माइक्रो जेरोक्स में प्रश्नों का जवाब लगता झड़पाया है। आ साथ डीआरबी कॉलेज में तीजा सेमेस्टर 4 एम कॉम 3 और एमएससी 4 मिली कुल 46 विद्यार्थी चोरी करता पकड़ाया है। महत्वनी बात है कि भड़ताना स्थित डीआरबी कॉलेज एमकॉम अने एमएससी मळी कुल 46 कॉपी केस एटले बहु मोटी वात कहेवाय। आ तमाम पेपर अंदर हवे 0 मार्क्स आपी देवामां आव्यो छे, 500 रूपया दंड फटकारवामां आव्यो छे। बीजी तरफ आजे ए लोको आ परीक्षामां बेसी शकशे तेवी पण जाहेरात करवामां आवी छे। कैमरामन भूषण चौधरी साथे आजम साले, संदेश न्यूज सूरत। तो वेरावल नगरपालिकानी सामान्य सभामां हुबाळो थयो छे। विपक्ष अने शासक पक्ष वच्चे उग्र बोला चालू थई। विपक्ष ने रजूआत करता अटकावता मामलो गरमायो हतो अने बन्ने वच्चे उग्र बोला चाली थई हती। विपक्ष नेता गुलाम खाने सभामां हुबाळो मचाव्यो हतो। बोर्डमां 27 समितिना अध्यक्ष सहितना सभ्योनी वर्णी करवामां आवी। तो भाजपना नगरसेवकोमां आंतरिक असंतोष जोवा मळ्यो हतो। भाजपना अमुक नगरसेवको चालू बोर्डे ज बहार निकळी गया हता। वधु अपडेट साथे संवाददाता राकेश परड़वा मारी साथे जोडाया छे। राकेश, वेरावल नगरपालिकानी सामान्य सभामां लोकोना प्रश्नोना मुद्दे चर्चा करवाना बदले हुबाळो उग्र बनी गयो हतो। हेलो जी राकेश। जी भावित, आपने जणाव तो गई काले नगरपालिकानी सामान्य सभा मळी हती जेमां विपक्ष अने शासक पक्षना जे काउंसिलर नगरसेवको से वच्चे तूतूमेमे सर्जाई हती। खास करीने विपक्ष द्वारा एवो आक्षेप करवामां आव्यो हतो के बोर्डमां तेमने रजूआत करवामां देवामां आवती न हती। जे विपक्ष द्वारा प्रमुखने रजूआत करवामां आवता हता, परंतु जे अन्य काउंसिलरो तो भाजपना तेमना द्वारा तेमने अटकाववामां आवता हता अने आ मुद्दाने लईने जे भारे हुशातुशी अने तूतूमेमे थई हती। बीजी तरफ भाजपना ज नवी बॉडीनी नवी समितिनी रचना पण करवानी हती अने नवी समितिनी जे रचना थी तेमां पण भाजपना ज अमुक नगरसेवकोमां आंतरिक असंतोष पण जोवा मळ्यो हतो। अमुक नगरसेवको चालू बोर्डे सभा छोड़ीने चाल्या पण गया हता। जो के रात्रे जिला भाजप प्रमुख द्वारा तमाम लोकोने बोलावीने मामलो थाळे पाड्यो होवानो सामे आवी रह्यो छे। एटले कही शकाय के नगरपालिकानी नवी बॉडीनी जे प्रथम सामान्य सभा हती ते मां बगड़ाटी बोली हती अने विपक्ष अने शासक पक्ष વચ્ચે પણ તૂતુમેમે સર્જાઈ હતી। જી ભાવિની, આભાર સમગ્ર માહિતી માટે।
દાહોદના રામપુર નજીક એસટી બસને અકસ્માત નડ્યો છે। એસટી બસ અને ટ્રક વચ્ચે અકસ્માતમાં 10 મુસાફરો ઇજાગ્રસ્ત થયા છે। આગળ જતા ટ્રક ચાલકે બ્રેક મારતા એસટી બસે ટક્કર મારી હતી। અકસ્માત સર્જાતા એસટી બસ ખાડામાં ઉતરી ગઈ। ઇજાગ્રસ્તોને સારવાર માટે હાલ હોસ્પિટલમાં ખસેડવામાં આવ્યા છે। तो राज्यभरमां एसटी निगमना कर्मचारीओना आंदोलननो अंत आव्यो छे। एसटी कर्मचारीओ अने सरकार वच्चे सुखद समाधान थयुं छे। एसटी कर्मचारी संगठननी संकलन समितिनो आ निर्णय छे। वाहन व्यवहार मंत्री हर्ष संघवी आजे जाहेरात करशे। बाकी रहेला एरियर्स 3 हप्तेथी चूकवामां आवशे, तो दिवाळी पहेला एरियर्सनो प्रथम हप्तो चूकवी देवामां आवशे। तो जान्युआरी 2023 थी 4% मोंઘવારી ભથ્થું પણ અમલી બનશે। डिसेम्बर थी आपवा राज्य सरकार पासे मंजूरी मंगाशे। आगमन थी गयु तरह तारी फटाकड़ा फोड़ी एसटी कर्मचारी सुखद अंत आयो है खुशी मना रहा है। ढोल तासा नगारा बोला महत्व की बात है कि गुजरात एसटी कामदारों पड़ता प्रश्नों एसटी कर्मचारी संगठनों की बनेली संकलन समिति द्वारा फटाकड़ा फोड़ा आंदोलन में कार्यक्रम में जोड़ेला तमाम आभार पर मानवामां आव्यो छे। हर्ष संघवी अत्य थोड़ी वार में आ बाबते सत्तावार जाहरात करवाना छे। त्यारे महत्वनी बात याद अपाई दो, एसटी निगमना पड़तर प्रश्नों ने लईने चाली रहेली जे बैठक हती ते पूर्ण थई गई छे। यूनियनना आगेवानो गांधीनगर खाते गया हता अने एक बैठक मळी हती। अधिकारीओ अने वाहन व्यवहार मंत्री हर्ष संघवी साथे आ बैठक लांबी चाली हती, जेना अंदर अलग अलग 19 जेटला मुद्दाओने लईने बैठक में चर्चा विचारणा થઈ હતી। મોંઘવારીનું ભથ્થું આપવા બાબતે ફિક્સ પગારમાં વધારો કરવો, સિનિયર જુનિયર કર્મચારીઓના વેતન તફાવત, બાકી રહેલી ભરતી સત્તાવાર કરવા જેવા મુદ્દાઓ પર ચર્ચાઓ થઈ હતી। મહત્વની વાત છે કે આ આંદોલન હવે સમેટાઈ ગયું છે, જે બેઠક છે તે સફળ રહી છે।